कराची पाकिस्तानी अदाकारा किंज़ा हाशमी चयो आहे त 16 वरहनि जी उमिरि में खेसि पहिरियों मुआवज़ो 5 लख रुपया मिलियो हो। टीवी चैनल जे प्रोग्राम में ॻाल्हाईंदे अदाकारा किंज़ा हाशमी ॿुधायो त खेसि पहिरियों मुआवज़ो अॼु खां 10 साल अॻु 5 लख रुपया ॾियण जो चयो वियो हो, जेको हुन लाइ उन वक़्तु तमामु घणो हो। अदाकारा ॿुधायो त उन वक़्तु मुंहिंजी उमिरि 16 साल हुई। मुआवज़ो ॿुधी आउं हैरान थी वियसि, पर आउं ज़ाहिर ईअं करायो हो त ॼण 5 लख रुपया मुआवज़ो मूं लाइ का वॾी ॻाल्हि न आहे। उन खां पोइ मूंखे 5 लख रुपया मुआवज़ो पूरो अदा कयो वियो। पंहिंजनि मदाहनि बाबति सवाल ते किंज़ा हाशमी जो चवणु हो त मुंहिंजो हिकु मदाह डिलीवरी बॉय आहे, जंहिं वटि मुंहिंजो ऑर्डर जॾहिं बि ईंदो आहे त हू मूं लाइ ऑर्डर सां गॾु कुझु न कुझु ज़रूरु वठी ईंदो आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।